होली के पहले दिन की शुरुआत होती है कुछ इस तरह से कि ये क्यूट क्यूट से बच्चे आए होली विश करने। Hello welcome back to our YouTube channel the boss Bulanis. कैसे हैं आप सब लोग? उम्मीद करती हूँ ठीक ठाक होंगे। अच्छा जी, first of all wishing you all Happy Holi! Happy Holi. उम्मीद करती हूँ कि आप सबकी भी होली बहुत ज़्यादा अच्छी गुजरी होगी और गुजर रही होगी, क्योंकि जब तक ये व्लॉग पोस्ट करूँगी तब तक तो होली गुजर चुकी होगी। अभी हम लोग जा रहे हैं सुगन से स्पीकर लेने। इन लोगों ने पहले से ही मेरे पर हमला कर दिया। बोलो काणो नहीं बोलो अंजिया के भी पाणी चवणी वरी कुझु छा करूं? तव्हां टई गॾु हैप्पी होली चओ पिया। पिंक कलर पाणी हैप्पी होली मचकी। लास्ट ईयर की तरह इस साल भी यही सीन है कि कंशु, धरा, मैं और धरा की जो है फ्रेंड्स वो भी आई हुई है। हम सब जो है ना वो जा रहे हैं ऊपर टेरेस पे और उधर हम सेलिब्रेट करेंगे होली। मैं स्पीकर तो नहीं मिला, लेकिन मैं कंधी जरूर हो गई। Okay, bro. Yeah, bro. No problem, bro. छोरी न करो घर कमर ही नहीं दिया चलो मथे हलूं। गंदगी करे भॼी वयूं हो। ये रहा हमारा सामान। असांखे कलर हणणो थी त असां वटि लिपस्टिक आहे, असांखे लिपस्टिक हणाइणी पवंदी। ठीकु आहे, लिपस्टिक हाणे पोइ मथे हल। मंज़ूर आहे। न त न। डर गया, डर गया, डर गया, डर। डोकरी let's go. धरती तो खिचड़ी पई हणनि पे। जिस जिसने लास्ट ईयर का व्लॉग देखा था उनको पता ही होगा, लेकिन अभी हमारे पास सिर्फ यही टुकड़ा बचा है जिधर हम होली सेलिब्रेट करेंगे, क्योंकि हर तरफ जो है ना वो सोलर प्लेट्स लग चुकी हैं, इवन the ऊपर टंकी पे भी। पर मेरे जहन में बस अक्सर यही सवाल आता है कि ऊपर चढ़कर इनकी सफाई कौन करता होगा। ये बड़ी अच्छी बात कही आप। खैर जाने दो, मेरा क्या। यो के कयो अथई? सारी उम्र ब्यूटी पार्लर बंद करो। हे सोणी कोन अथव गीत, होली लाइ बि एॾो मेकअप करे ईंदी अथव। हे किरी पवंदी छोरी टपो। छोरी बंदर किरी कोनी तो वेठी काथे आ। हे टपो खाइण तयारी आहे। ज़िंदगी मां एॾी बेज़ार आहे छा टपो खाइण न ॾे छोरी, वरी असां ते इल्ज़ाम ईंदो। हम पर इल्ज़ाम आएगा कि हमने इसको धक्का दिया है, बल्कि हमने तो कुछ किया भी नहीं। ये छा क्यों कनिष्का, ये छा क्यों थी, क्या किया है तुमने? नेक्स्ट कस्टमर पेशेंट, सॉरी ये कस्टमर कोन्हे, मैं एक पेशेंट आहे। ॿुधो ॿुधो ॿुधो, मां ॿुधाए थी। पहिरीं न पहिरीं जी को हो फोन आन पाण उते हलंदासीं, माना न पाण हिते बीठा हूंदासीं। हाय हेलो हेलो, पहिरीं ॾिसो मां सही थियो। सुठी आई आहे, सभु आई हो, अंधियूं सभु आई हो। हेलो वरी न, वरी न, वरी ॿियो कंदासीं। ॾिसो पहिरियों सभु सही हूंदो। सही सुठो आहे, कसम सां, यकीन बेतबारी केॾी आहे। सही सुठो आहे, कसम सां सुठो आहे ॾाढो। कर वरी करो तव्हां, घणा चक्कर कलर कलर करियो। हलो वरी करो ध्यान सां। थोरो थोरो खपे। कंचू पिया गीत परे थी। हाँ मां चयो रहे तो हेलो। वरी रंग ॾे। हा लास्ट। कलर लॻी वञे। ॾेखार, हिते जे वारनि में ख़बर थी छा लॻई तो। कबूतर जी, कबूतर ऐं कां जी। करनि थियूं छोकिरियूं, भाउ अॼुकल्ह जूं छा थी वियूं नी। हाय हाय, वाह साईं वाह, हेॾी बि तको। लाल लाल। छी छी, महंगो वाला नारो कलर रहियो अथई। मेहनती लड़की हर जगह पर हमारे पिक्चर्स खींचती है। हाँ साईं। तो जाने। हाँ साईं। गाइस ये देखें, गाइस जैसा कि अभी आप देख सकते हैं, गाइस देखें अभी हम टेरेस में हैं। गाइस ये लड़कियां हैं। उहा माई लॻे थी जेका सेरनि ते ईंदी आहे धूल वॼाइण। पागल औरत, हिन कुझु गंदो चयो, मां कुझु गंदो न चयो। Sing with you all. Hello. अॼु मैं किथी शादी आहे, हो जमालो हो जमालो, मैं ॾाढो मज़ो कंदी, हो जमालो मैं ॾाढो मज़ो कंदी, हो जमालो। झूलेलाल। مصالحي واري. اها شادين ۾ ٿيندي آ ڙي. چنڊري سامان گم ڪندي اسان جا. يي ميڪ ميگوال. هيلو بلاگرز هيلو بلاگرز هيلو. ٿڪ ڏئي. هيلو. اسان جو سردار اچي ويو آ. مزو اچي تون مزو اچي تون وڄائڻ ۾. 3 2 1 گڏ نه چوان. 3 2 1. يار اسان ايڏا غريب هون اسان وٽ اسپيڪر ئي ناهي. آهي آهي ڇو غريب انسان سان گذارو ڪرون ٿا. Subscribe and help us. اسان خوش هون ان ۾. اسان خوش هون توهان کي جج ڪرڻ جي ڪوئي ضرورت ناهي. غريب ناهيون اصل ۾ هي ڀيل ان هن جي لاء اسان ٽونپيا کڻي اچون خراب نه ڪري ڇڏين هن جي لاء. We miss you Kashi. ڪوئي مس نٿيون ڪرين هن ويچارين کي ياد به نه هيو سر مان ياد ڪرايو. ڪرنج الرٽ هيڏي ڏسو ڪرنج الرٽ. ڪرنج ڪرنج. اهو ڇا آهي؟ اها توهان جي 10 سال جي دوستي. اهو توهان جي 10 سال جي دوستي جي اها يادگيري رهندي وئي. بدتميز. هي وٺو مان توهان لاء شيء کڻي آيم. ائين لڳي پيو جي دربار ۾ نه ڪوئي پرساد تي پرساد تي ڪري پوندي ني. هلي ئي نه پئي. ويڊيو نه هلي پئي سارو مان وڃائي ڇڏيو ڪهڙو طريقو آ. Happy Holi guys happy Holi. نه ئي نه ڇوريون ٿي ڇورن کي ڇيڙدي هو. ننڍا ننڍا ڇوڪرا مطلب جيڪي ٻار هوندا آهن صفا ننڍا 4 5 سالن جا ايج به ٻڌائي ڇڏيان ٿي مان پر پوء به ڇوڪرا ته آهن نه اهي. تو گائز يي ٿي هماري تو مان ئي اچان پوء. اچو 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 شبي اچو. تو گائز يي ٿي هماري هولي سيليبريشن 2025. Sorry guys she is abnormal. So bye bye. You abnormal you are پورو اميد ڪرتي هون. او هيلو ان نه وڃ. ويري فني گائز. अच्छा ओके उम्मीद करती हूँ कि आपको ये व्लॉग बहुत ज्यादा पसंद आया होगा। बहुत नहीं। मेरा यसू यसू मेरा यसू यसू। बहुत ज्यादा अच्छी छोरी है ये लोग। Sorry guys. आप पे गई हुई है, आप पे गई हुई है।